नहीं बोली हो कि तोहर बेटा मर गेलो है। हे गे बड़की माय। हाँ मरर जी। आ देख लही गोपीपुर नगर के हित मन समाज मरर मंजन सब आबि के द्वार पर बैठल छौ। बेटा इस संसार के आदमी चले थे, लेकिन ये बात का माने ले हम तैयार हे नहीं ने थे। सुन, तोरा बेटा के नाम से कुश के कुशुत्तर बना के सब आबि के बैठल छौ। आज तोरा बेटा के दाह संस्कार हेतौ। मरर जी, तू के ना हमरा सामना में हमरा बेटा के संस्कार कर देबो बेटा। मरर जी ऐसे भला है तो कि हमरे संस्कार कर दी हो। हे सुन। हे गे, मरल बेटा के तऽ दाह संस्कार नहीं करे छी, अपन कहै छी संस्कार करे ले। आ की कहली कि कोयली हमरा कोयली के बेटा पसल कहिए? हाँ मरर जी। कोयली कहे ले लो रहे? आइ कोयली हमरा सोगा वृक्ष पर बाबा धर्मराज के गुणवाद करे रहे बाबू। हे गे बड़की माय। हाँ बेटा। जे बेटा के कोख से जन्म दली से बेटा तो तोहर भेबे न केलो, आई चिड़िया कोयली पर विश्वास करे छी गे? बाबू वो कोयली पर आई लिया विश्वास है ये कि कोयली हमरा बेटा के संग साथ गेले रहे। हेने सुन। सुन, सलाम मन से मान जो इन्हें बुझिया कि इतनी टा अइलै या गांव के समाज बाबू भैया माँ बहन सब, आइ पूरा पंचायत के सब बाबू भैया माँ बहन के खबर छे कि ज्योति बाबू के 12 बरस भए गेलै, आइ ओकर दाह संस्कार छियै। सब आदमी मिल के तोरा बेटा के नाम से कुश के कुशपुत्र बना के लए के अयलै ये आ नदी किनार घाट पर जाके लए के ककरो हाथ से तोरा कोना और को हेतो ने ओकरा हाथ से दाह संस्कार अग्निदान क्रिया करम आ भोज भात ल तो भोज भात। मरर जी। हाँ। ये बात नहीं बोली हो मरर जी। या बात है तो अरे बात के माने ले हम तैयार नहीं छो बेटा। नहीं मानबी तो और कोई तोरा घर में छा। मरर जी हो केना के तू हमरा ई मुंह में कहै छहो कि तोहर बेटा मर गेलो है? मर तोरी तोहर बेटा मरलो ने तो अभी अगर जिंदा रहतु दियाल रहतियो ना। मरर जी हमर बेटा ये संसार में जिंदा है। हे गे मर गेल तोहर बेटा जिंदा नहीं छो। हे गे। हाँ। बात के मान ले, समय लभी और ककरो से पूछबी तो तोरा मिल जेतो मौका। ज्यादा पकड़ भी देख लही लाठी वना ने मानवी जोर जबरदस्ती क्या का भोज भात क्रिया करम दाह संस्कार बेटा के पूरी कुटा देबो। हे रे सुन ले, तोरा और कोई घर में छो मालिक? मरर जी सब जाने छो जे हमरा घर में हमरा पुतहुओ छे बेटा। पुतहुए छो मालिक? नहीं मरर जी, हे हो मरर जी। हाँ। मालिक तो हम छे बाबू। हाँ। लेकिन जै दिन से बेटा हमर बनकेली चल गेले बाबू, ओहि दिन से कोनो काज करे छे त पुतहुओ के बुझ समझ ले छियै। ठीक छै ने सुन, पुतहु के बोला ले आ बुझ समझ के तब तू हमरा कह। समझा बुझा दई। समझा बुझा दे पुतहु के। कहीं मरर में जन बाबू भैया माँ बहन से ले आए एना एना बात है, जल्दी बजा के समझा बुझा। पुतहु के बोला, बोला के समझा बुझा ओकरा। मरर जी। हाँ। तू तो हमरा पुतहुओ के नहीं ना देखलो ये। ना पुतहु के तो ठीके ना देखलो। ठीक छै मरर जी, बैसू हम पुतहु के बजा ले छियै। ठीक छै बोला। जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबियो, जल्दी से आबियो, जल्दी से आबा, देर न लगाबा, देर नहीं लागई होय दुलरी, आपन रे भाई। दुल्हन। हाँ माँ जी। हेलो दुल्हन, आज तोरा आइ दुआरे आवाज लगा दिलियो। कई पोपी पूर्णंद ग्राम के मगर मंजन अपना दरवाजा पर बैसल है बेटी। कल कह के माता जी आइ 12 बरस बीत गेलो, लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो माँ। एक बेर तो अपना पुतहु के बजा के हमरा दिखा दे माता जी। दुल्हन जा जा मरर बाबा के प्रणाम क्या लिहो, आ मरर बाबा जे कहता से हमरो कहियो। ठीक छे माँ जी। जल्दी से जा के ननकी। की? हे के दुल्हन के ले ले जो दरवाजा पा, मरर बाबा के प्रणाम करा दी हो बेटी। आ मरर बाबा जे कहता से हमरो कहियो। ठीके छे, जाइ छियौ। जो जल्दी सिना। चलिए। ओ नीरा मोहिया, समान बाबा। हो बुआ। प्रणाम मरर बाबा। खुश रहो दुल्हन। मरर बाबा। हाँ। कौन गलती ए अभागिन से भेल कि पपी नगरी के यो बाबू भैया माँ भर से भीड़ लगेने छियै? हाँ, भीड़ तऽ सही में लगेने छै दुल्हन। अच्छा, ई कहू दुल्हन, यहाँ के स्वामी जे 12 बरस के लिए वनवास गेल रहे, उ लौट के आयल कि नहीं आयल? नहीं मरर बाबा। लौट के नहीं आयल? नहीं। आहा, ए सुनलो की कहलकै? लौट के नहीं एले दुल्हीन। हाँ। लौट के उ आदमी आबै छै जे आदमी जिंदा रहै छै, वएह आदमी लौट के आबै छै। दुल्हीन, यहाँ के स्वामी जिंदा नहीं है, उ मर गेल छै। यहाँ के स्वामी, हे दुल्हीन, आ यहाँ के द्वार पर दुल्हीन हित मन समाज मरर मंजन सब आब के बैठलिया भीड़ लगा के। दुल्हीन। हाँ। आ यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र बना के सब मरर मंजन आब के द्वार पर बैठलिया। और ये पुरस्कार कर चलेंगे आप हैं जबकर्ता महोदय बिंदेश्वरी बाबू के दोस्त बिंदेश्वरी बाबू। आइए, इनकी तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 51 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ई तऽ कहै छै स्वामी लौट के नहि एलै। और ये आप जनकर्ता महोदय के समधि खमोती, इनकी तरफ से भगवान के दरबार में शानदार 51 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। की कहल का नहीं एलिए? नहि, नहि एलै। नहीं नहीं, सहिए न कहे छै, अबे न केले तऽ की कहते एलिए? अच्छा दुल्हीन। हाँ मरर बाबा। ई ई कहू, कतना दिन यहाँ के स्वामी के भेल? स्वामी कतनुली जाना। 12 बरस में 10 रोज कमी है। 10 रोज कमी है? हाँ मरर बाबा। सुनलक कि कल के 12 बरस में 10 रोज कमी अछि। हम जाने नहीं है। जने सोच तने पुतो, पुतो सोच एके रंग। बाजा ऑपरेटर से आग्रह छै, बाजा के पास आबियो। हे दुल्हीन। हाँ मरर बाबा। 12 बरस में क्या रोज कमी छै? 10 रोज? हाँ मरर बाबा। आइ भरल सभा में ककरो कोनो माँ बहन कोनो भाबू भैया से जाकर पुछियो ते कि 12 साल में 2 रोज, 4 रोज, 10 रोज के कोनो माने होइ छै? कोई मतलब नहीं बनैये। जगह जगह पर मतलब बने छै। दुल्हीन, एगो बात हमे पूछे छी, ध्यान से सुनबै। अच्छा, पीर कुटे ले जाने छियै? नहीं मरर बाबा। पीर कुटै लए नहि जानै छी। क्रियाक्रम बुझै छियै? ना। क्रियो कर्म नहि जानै छी। तो ही पूछो। अग्निदान जानै छियै? हाँ मरर बाबा। अग्निदान जानै छी? है लागे छै कन्यादान के अग्निदान बुझैये। दुल्हीन, अग्निदान, अग्निदान। हाँ मरर बाबा। अग्निदान में अग्नि के दान करे छै। हाँ। हे, बुझै छै अग्निदान हो। तो जान लियो दुल्हीन, हे है दुल्हीन, आय पोपी नगरी के तमाम बाबू भैया माँ बहन सब यहाँ के स्वामी के नाम से सात मान के उक बना के लाके लिए घाट पर ला जात, यहाँ के शीत के सिंदूर को धुलवा देत, हाथ के लाही चूड़ी फोड़वा देत, जोर जबरदस्ती क्या कही रंगीन वस्त्र उतरवा के, सादा वस्त्र पहनवा के घाट पर ला जाकर यहाँ के स्वामी के नाम से दाह संस्कार अग्निदान करा दी। एहि बात के मानबै ने? आ।